नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 कार्तिक 29 गते यानी 14 नवंबर 2024 से सुनल जाओ देश दुनिया के आज के 11 को प्रमुख खबर सब। परसा प्रहरी भारी परिमाण में लागू औषध चरे सहित 3 जने के पकड़ाव कैले बाटे। प्रहरी के टोली 22.5 किलो लागू औषध चरे सहित 3 जने के पकड़ाव कैल जानकारी दिले बाटे। पकड़ाए वाला में 12 जिला के सिमरौनगढ़ नगर पालिका वार्ड नंबर 4 हरिहरपुर के मकसूद अंसारी, उहे जगह के रहे वाला रामलाल सहनी आ भारत बिहार मोतिहारी ग्राम आदापुर रहे वाला मुकेश कुमार रहल बानी। प्रहरी न्याय परीक्षक दीपक भारती के अनुसार बीरगंज महानगर पालिका के वार्ड नंबर 15 भिसुआ होटल नजीक से उ लोग के पकड़ाव कैल गेल बाटे। विशेष सूचना के आधार में इलाका प्रहरी कार्यालय श्रीपुर से खटल टोली काल संझिया उ लोग के पकड़ाव कैल परसा प्रहरी जानकारी दिले बाटे। पकड़ाव पड़ल सबके जिला प्रहरी कार्यालय परसा के हिरासत में राखल गेल बाटे। उ लोगों पर लागू औषध संबंधी कसूर में मुद्दा दर्ता करके आवश्यक अनुसंधान कर रहल प्रहरी जानकारी दिले बाटे। सरलाही के बराथवा नगर पालिका 16 गंगापुर स्थित बागमती नहर में प्रहरी 11 किलो गांजा सहित 2 जने के पकड़ ले बाटे। इलाका प्रहरी कार्यालय मूर्तिया से प्रहरी निरीक्षक अमेंद्र राय यादव के नेतृत्व में गैल गश्ती टोली नियमित गश्ती करे के क्रम में उत्तर से दक्षिण की तरफ आ रहल बापरा 02021 पर 2444 नंबर के मोटरसाइकिल के शंका लागे चेक जांच कैले रहे। चेक जांच कैले पर मोटरसाइकिल ड्राइवर जिला सिंधुली हरिहरपुर गढ़ी गाँव पालिका 8-5 तले रहे वाला 29 वर्षीय वांग दोरजे थिंग आ मोटरसाइकिल में सवार सरलाही हरिवन नगर पालिका 4-3 घरे रहे वाला 30 वर्षीय सागर लामा के प्रहरी पकड़ाव के लिए बाटे। उ लोग से लिहल गईल करिया झोरा में 2 गो पोका में 11 किलो गांजा मिलल प्रहरी जानकारी दिले बाटे। पारसा जिला के जगन्नाथपुर गांव पालिका 3 जमुनिया में डीप बोरिंग के खातिर जड़ान कल गेल ट्रांसफार्मर चोरी भइल बाटे। अज्ञात समूह से 5 केवी क्षमता के उक्त ट्रांसफार्मर चुरा के ले गल बाटे। ई घटना से स्थानीय कृषक सब में भारी समस्या उत्पन्न भइल बाटे, काहे कि ट्रांसफार्मर चोरी से 25 बीघा क्षेत्रफल के सिंचाई में असर पड़ रहल जनावल गल बाटे। गांव पालिका अध्यक्ष श्रीकांत प्रसाद यादव ट्रांसफार्मर चोरी के पुष्टि करत ऐसे गांव के कृषि क्षेत्र के गंभीर प्रभाव पड़े के बताइनी। उनका अनुसार ई ट्रांसफार्मर से स्थानीय कृषक सबके खातिर डीप बोरिंग मार्फत पानी पहुंचाए के व्यवस्था कल गेल रहे, लेकिन अभी ई व्यवस्था प्रभावित भइला पर कृषक सबके पानी के अभाव के संभावना देखल गई बाटे। स्थानीय बासिंदा सब प्रहरी चौकी पांडेपुर से 500 मीटर के दूरी में ट्रांसफार्मर जड़ान कल गेला पर भी रात के गश्ती न भइला पर सार्वजनिक संपत्ति जैसे ट्रांसफार्मर चोरी भइल बताल गई बाटे। स्थानीय सब घटना के गंभीर रूप में लेके भविष्य में ऐसा चोरी रोकथाम के खातिर सुरक्षा व्यवस्था कड़ा करेला आग्रह कैले बाटे लोग। परसा के जीरा भवानी गांव पालिका 4 सुपौल में आग लगी भइल बाटे। सुपौली बाजार में स्थानीय दिलीप चौधरी से संचालन कल गेल कपड़ा दुकान में काल संझिया आग लगी भइल बाटे। विद्युत शॉर्ट सर्किट होके आग लगी भइल अनुमान कल गेल बाटे। ओमे रहल अधिकांश कपड़ा जर के नष्ट भइला से 15 लाख बराबर के क्षति भइल बाटे। इलाका प्रहरी कार्यालय सेढ़वा के प्रहरी न्याय निरीक्षक ध्रुव कुमार श्रेष्ठ बतैले बानी। आग नियंत्रण के खातिर पोखरिया नगर पालिका सौखा परसन गाँव पालिका के 2 बरूद यंत्र सहित नेपाल प्रहरी सशस्त्र प्रहरी स्थानीय बासी खटल रहनी। उन लोग के 1 घंटा के प्रयास बाद आग नियंत्रण में आयल प्रहरी निरीक्षक श्रेष्ठ बतैले बानी। धनुषा के जनकपुर उपमहानगर पालिका 12 कुआरामपुर बाजार से स्रोत न खुलल नगद 19 लाख रुपया सहित 3 जने के यह मंगर के दोपहरिया प्रहरी पकड़ ले बाटे। पकड़ावे वाला में भारत बिहार राज्य मधुबनी चाना हरलाखी ग्राम पंचायत हरलाखी 8 रहे वाला 26 वर्षीय विष्णुदेव यादव, धनुषा जनकपुर महानगर पालिका 4 वाला 28 वर्षीय रमेश शाह, धनौजी गांव पालिका 7 बरहरिया टोल रहे वाला 20 वर्षीय रवि पासवान रहल बानी। जिला प्रहरी कार्यालय धनुषा से खटल प्रहरी भारत से नेपाल की तरफ आ रहल 12 प 643 नंबर के मोटरसाइकिल में सवार विष्णुदेव के उक्त नगद सहित पकड़ाव करके थप अनुसंधान के क्रम में उक्त कार्य में संलग्न रमेश और रवि के समेत पकड़ाव कल गेल बाटे। इस संबंध में प्रहरी आवश्यक अनुसंधान कर रहल बाटे। मध्य प्रदेश सरकार मुख्यमंत्री बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान अंतर्गत अभी तक 15,953 बेटी के बीमा कैले बाटे। महिला सशक्तिकरण और सामाजिक सुदृढ़ीकरण के खातिर ई बीमा कार्यक्रम मध्य प्रदेश के गौरव के आयोजना में समेटल गई बाटे। प्रदेश के शिक्षा विकास निर्देशनालय के अनुसार उक्त बीमा कार्यक्रम के सफल बनावेला रु 59 करोड़ 75 लाख खर्च भइल बाटे। आर्थिक शैक्षिक सामाजिक हिसाब से पछाड़ी पड़ल लड़की सबके आगे बढ़ावेला आ महिला सशक्तिकरण के खातिर ई बीमा कैल गेल निर्देशनालय के सूचना अधिकारी किशोरी कापर जानकारी दिले बानी। नेपाल विद्युत प्राधिकरण बिहान
के 40 मेगावाट बिजली बांग्लादेश निर्यात करे वाला भइल बाटे। बीतल आसीन 17 गते भइल समझौता बाद नेपाल विद्युत प्राधिकरण बांग्लादेश में विद्युत बिक्री के खातिर भेजल 2 आयोजना में भारत स्वीकृति देले बाटे। भारत से स्वीकृति देला संगे कार्तिक 30 गते बिहान एक दिन बिजली बांग्लादेश निर्यात कल जाई। नेपाल जून 15 से लेके नवंबर 15 तक 40 मेगावाट बिजली बांग्लादेश के बिक्री करके मिली समझौता में रहल बाटे। अंतिम समय में स्वीकृति मिलला संगे काल दोपहरिया बिजली भेजे लागल नेपाल विद्युत प्राधिकरण जनैले बाटे। प्राधिकरण बांग्लादेश निर्यात के खातिर चिली में आ त्रिशूली जल विद्युत आयोजना के नाम प्रस्ताव कैले रहे। ई दोनों इससे पहले भारतीय बाजार में बिक्री हो रहल आयोजना समेत बाटे। भारत स्वीकृति न देला के कारण विद्युत निर्यात के विषय अलमल में पड़ल रहे। प्रेस काउंसिल नेपाल फेसबुक पेज सहित सामाजिक संजाल के समाचार सामग्री पर निगरानी शुरू कैले बाटे। संचार माध्यम संगे संबंध भइल या न भइल सामाजिक संजाल आ यूट्यूब चैनल तथा फेसबुक पेज के संचार सामग्री के काउंसिल के अनुगमन शुरू कैले बाटे। सामाजिक संजाल में संप्रेषित सामग्री सब तथ्यपूर्ण आ विश्वसनीय बनावेला काउंसिल कार्यविधि बना के काम शुरू कल जनैले बाटे। मीडिया के नियामक निकाय आ काउंसिल से विभिन्न पेज सहित सामाजिक संजाल में संचालन के नाम में ठेगाना प्रश्न होखे के सहित तथ्यपूर्ण समाचार के खातिर अपील भी जारी कैले बाटे। सामाजिक संजाल में देखल गई बहुत ऐसा आपत्तिजनक सामग्री अनुगमन सहित प्रवृत्तिगत अध्ययन करके सचावेला आ सचेतना जगावेला विभिन्न कार्य समेत करत आयल काउंसिल जनैले बाटे। सूचना अधिकारी रामशरण बोहरा द्वारा जारी प्रेस विज्ञप्ति में यूट्यूब ऑनलाइन टीवी सहित सामाजिक संजाल के पेज सबके प्रयोग में सहजता लियावेला आ व्यवस्थित बनावेला प्रेस काउंसिल अलगे कार्यविधि बना के कार्यान्वयन कर रहा उल्लेख कल गई बाटे। संचार माध्यम अंतर्गत आवत भइल सामाजिक संजाल यूट्यूब चैनल एवं फेसबुक पेज से संप्रेषित सामग्री संबंध में उजूरी अइला में आ उहे अनुगमन से देखल गई ऐसा सामग्री के संबंध में पत्रकार जनसंहिता के व्यवस्था बावजूद में कार्रवाई हो रहा आ अन्य सामाजिक संजाल से अफवाह फैलावे के द्वंद बढ़ावे के अश्लील सामग्री संप्रेषण करे के अंधविश्वास के प्रश्रय देवे के अशिष्ट आ अमर्यादित गतिविधि समेटल गई सामग्री संप्रेषण भइल देखला में अनुसंधान करके कार्रवाई करेला नेपाल प्रहरी साइबर ब्यूरो में पत्राचार करे के कैल काउंसिल जनैले बाटे। पिछला समय में बहुत ऐसा सामाजिक संजाल यूट्यूब और फेसबुक पेज से प्रचलित कानून अनुसार दार्ता होकर स्थापित संचार माध्यम प्रति विस्तृतना फैलावे के करके गलत भाष्य निर्माण करेला भइल प्रयास ऊपर काउंसिल के गंभीर ध्यानाकर्षण भइल समेत विज्ञप्ति में जनावल गई बाटे। मीडिया के आवरण में रहल पेज ग्रुप सहित में आवत व्यक्ति सबके विज्ञापन के खातिर आवश्यक दबाव देवे के अन्य बार्गेनिंग करे के आ मांग बमोजिम न भइला में आ विज्ञापन देवे के अस्वीकार कैला में उसे उस संस्था कंपनी एवं व्यक्ति के बारे में तथ्यहीन आधारित अपुष्ट आरोप सब लगा के मिथ्या सूचना प्रकाशन प्रसारण कर कैल कह के गुना शिकायत प्राप्त हो रहा बाटे। ऐसा गतिविधि सबके तत्काल रोकेला प्रेस काउंसिल संबंध सभी के सचेत करावे के चाहता कह के विज्ञप्ति में कहल गई बाटे। राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के पदाधिकारी विरुद्ध सर्वोच्च अदालत में अदालत के अवहेलना संबंधी निवेदन दर्ता भइल बाटे। सर्वोच्च अदालत के सह रजिस्ट्रार एवं प्रवक्ता अच्युत कुइकेल के अनुसार अदालत के काल के आदेश बाद अवहेलना के निवेदन दर्ता भइल बाटे। सहकारी ठगी के आरोप में रवि लम्बी छाने पकड़ाव पड़ला बाद रासपा के केंद्रीय पदाधिकारी सब सहित के कार्यकर्ता सब पोखरा में प्रदर्शन करत आ रहल बाटे। अदालत से म्याद थप करके थुना में राखल गई घटना में सड़क प्रदर्शन करके रासपा केंद्रीय पदाधिकारी सब अदालत के अवहेलना कैल कहत अधिवक्ता अनुपम भट्टराई सर्वोच्च अदालत में अवहेलना के निवेदन दर्ता करेले बानी, लेकिन शुरू में अदालत ई निवेदन दर्ता करके न मानल है। ओकरा विरुद्ध पड़ल निवेदन में न्यायाधीश से विनोद शर्मा के इजलास से निवेदन दर्ता करेला स्वीकार करके आदेश बदर कैले रहे। सरकार नेतृत्वकर्ता दल नेकपा एमाले मुलुक में बढ़ल अराजकता विरोध सामाजिक सद्भाव आ राष्ट्रीय एकता कायम तथा आम नागरिक के राजनीतिक स्थिरता के संदेश देवेला कहत अगहन 7 गते शक्ति प्रदर्शन करेवाला भइल बाटे। जागरण सभा के नाम में एमाले समाज में बढ़त बेथिति विरोध अपन नेता कार्यकर्ता परिचालन करत उपत्यका स्तरीय प्रदर्शन करके तैयारी कैले बाटे। सभा प्रदर्शन में करीब 1 लाख नेता कार्यकर्ता सड़क में आवे के एमाले नेता सब बतैले बाटे। काठमांडू के बिरकुटी मंडप में होखेवाला जागरण सभा में एमाले उपत्यका के 3 जिला के संपूर्ण पार्टी शक्ति परिचालन करके तैयारी कैले बाटे। सभा के प्रधानमंत्री समेत रहल पार्टी अध्यक्ष के पी शर्मा ओलिया महासचिव शंकर पोखरल संबोधन करके तैयारी बाटे। जागरण सभा के भव्य आ व्यवस्थित बनावेला जन संगठन संपर्क मंच परिचालन कैल नेकपा एमाले बागमती प्रदेश कमेटी इंचार्ज राजन भट्टराई जानकारी दिले बानी। प्रमुख प्रतिपक्षी पक्ष लगायत
विपक्षी दल सबसे सरकार के काम करवाई या कार्यशैली के आलोचना करत संघर्ष के कार्यक्रम चला रहल बेरिया सत्तारूढ़ दल मात्र न होकर सरकार के नेतृत्वकर्ता दल एमाले ही सड़क में शक्ति प्रदर्शन में उतरे लागल बाटे। प्रमुख प्रतिपक्षी दल नेकपा माओवादी केंद्र इससे पहले कार्तिक 10 गते सरकार की खबरदारी करेला काठमांडू के भीरकुटी मंडप में खबरदारी सभा कैले रहे। काठमांडू बाद माओवादी केंद्र देश भर 7 से 53 पालिका में समेत खबरदारी सभा करके घोषणा कर चुकल बाटे। दूसर का विपक्षी दल राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी रासपा राजनीतिक प्रतिशोध से सहकारी प्रकरण में अपन सभापति रवि लामी छाने के पकड़ाव करके अनावश्यक दुख दिहल कहत कार्तिक 3 गते से ही विरोध प्रदर्शन करत आयल बाटे। यूएई के आजमान में टॉस हार के बैटिंग के पलहा मिलल घरेलू टोली निर्धारित विश्व ओवर में 9 विकेट गवा के 83 रन के माध्यम योगफल तैयार करलक। नेपाल विश्व कप में 6 होखेला ई लक्ष्य 16.3 ओवर में पूरा करके समीकरण रहल बाटे। यूएई के खातिर कप्तान समाइरा धारका 48 बॉल में सर्वाधिक 31 रन, रिनीथा रंजीथा 18 बॉल में 20 तथा इंदुजा नंद कुमारी लावनिया केन्या समान 10-10 रन जोड़ने। एक समय 59 रन में 2 विकेट गंवा के मजबूत स्थिति में रहल यूएई के 42 रन जोड़ला पर 7 विकेट गुमलक। नेपाल के खातिर कृष्णा गुरुङ 4, रिया शर्मा असीमाना केसी समान 2-2 तथा रचना चौधरी 1 विकेट ले बानी। आज के खातिर बादल खबर इतने, फिर बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके आए बेकरम। तब तक विदा दी, नमस्कार।